के रसगुल्ला फांदेला दुई तल्ला खिया के रसगुल्ला फांदेला दुई तल्ला। अरे हल्ला मोहल्ला में हो गई दैया नी दैया बलम बड़ा नी दैया जहरत कमारी हिया में दे गई दैया रे दैया बलम बड़ा नी दैया जहरत कमारी हिया में दे गई। म्यूजिक बाय विशाल सेठपुरी। माने ना बतिया कोरेल हंस सतिया धके सुतावेला कोरा में नतिया कभू ऊपर कभू नीचे टटोले चरचर चहकेला खटिया के पतिया। अरे कितना हम बताई माने ना बतिया कोरेल हंस सतिया धके सुतावेला कोरा में नतिया कभू ऊपर कभू नीचे टटोले चरचर चहकेला खटिया के पतिया। कोरेले माई माई अरे ओके ना बुझाई कोरेले माई माई अरे ओके ना बुझाई हमर चज बेटरी लो भइल दैया रे दैया बलम बड़ा नी रे दैया दर्द कमारी हम दे गइल दैया रे दैया बलम बड़ा नी रे दैया दर्द कमारी हम दे गइल। बलम बड़ा नी रे दैया दर्द कमारी सड़लो न जाता कुछ कहलो न जाता प्रिया धर्मेंद्र के कुछ न बुझाता अचल राज बताई हो कितना राइटर मोहम्मद के भीतर पर पराता। सड़लो न जाता कुछ कहलो न जाता प्रिया धर्मेंद्र के कुछ न बुझाता